श्रोते सज्जन भाईवारो भेनो, आजेरो जो ई कार्यक्रम छ, तम हमेन सेन मालम छ, तमाम हमारे माईती, सेरे माईती, आपणो लाडको मनख्या, सेन आवडतो, सेन प्रेम देवाळो, सेन जिव्हाळा देवाळो आणि सेन मल झुलन रेवाळो। सज्जनो, वो आज तम हमारे माईती सेन छोडन चलेगो। ये भजनेर माई भजन करीरो झाकणो रो, सेन समाळेवाळो, लेन चालेवाळो आणि भारे गामेन बी से भजन करीती प्रेम देवाळो। आणि एक तांडेर माई हम जर आवगे सज्जनो, तळमळ र, तळमळ र। तो आज चलेगो, अब ई जो छ, ई जिम्मेदारी अब आपणो सरपंच तो अब वयोवृद्ध वरो छ, दुखी छ। अब ई जिम्मेदारी छ हमार ज्ञानेश्वर पर, नंदू महाराज पर, हमारे संपत सज्जनो, दोई तांडे माई सेन भळण र हमारे गुलाब महाराज, अनिल, हमारो श्रीराम महाराज नंगारा वजाळो, वनेरे साथोसाथ प्यारे सज्जनो, आजी बरे काय हमार जुने झिलकरीच हमार सरपंचने रामधन महाराजने ये सेन प्रेम देवाळो, वो आज चलेगो। तो आता एक वाक्यारे माई गुरु ए प्रेमदासजी बाबा के मेलो छ। जोत माईती जोत चलेगी, नजर नाव केरी, बनायेवाळो करामत कीदो, ओर हात सुतरे डोरी। माया तो भारी रवाड बाबू, माया आजू थामेनी। धरती आसमान एक कीदो तो चलेगी वस्तु होटो आयेनी। कतराई काई करिया तो वो होटो आयेवाळो छेनी। आसो तमा हमारे माईती चलेगो, जो हमेन फोनेम बोलेवाळो, हमेन बलायेवाळो, आज ओरो phone switch off वेगो। स्विच ऑफ वेगो, कारण भगवानेन विनंती करू छू, वेळ थोडी छ। ए परमेश्वरा, तारे सामू जे हमारा विष्णु भाऊ आये छ, एन एक सदगतीर जागा लाभे द। आणि हमारे आढे परिवारेनच कोनी, सारी तांडेवाळेन, हा, दुःख सहन करेर शक्ती लाभ। सज्जनो, जत्रा तरी कमी छ, जत्रा लोक कमी छ, वत्रा वरस आवडे दन दिटे धाम। बरेच जाग जाव धाम, बरेच जाग। प्यारे सज्जनो, पण हानू मनख्या जायवाळो, हानू पब्लिक जमा करेवाळो, आसो हीरा छेनी। घणे धजोपती जारे छे, करोडपती जारे छे। प्यारे सज्जनो, हानू जमेनी, कारण भगवानेन विनंती करू छू, लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल योगी गुरुदेव आनंद महाराज की जय। बोलो तो हाक मारू रे, सोना सेवा भो। किदे। प्यारे सजनो, खरोखर समाजेम जन्म लिदो करन ये विचार तम हमेन लावे, एन के मेले छ, मार्ग दावून गेले यादी, दयानिधी संत ते, हे साधू संत उपकार विये, करन ये विचार तम हमेन मळे छ, तम हमेन मळे छ। हा, हमारो हरिभक्त पारायण, गुलाब महाराज, रेवाळ वाटू तांडा, ये हमारे गुरुबंधू सामुती 101 रुपया देमाव छ, धन्यवाद छ। हा, हमारो हरिभक्त पारायण छगन महाराज, रेवाळ देव, ये हमारे गुरुबंधू सामुती 101 रुपया देमाव छ, धन्यवाद छ। आसो छंद गादना रे नामेरो, नितो जीवडा काई गावेरो। आसो छंद गादना रे। छंद लगादा नामेरो, नामेरो, नितो जीवडा काई कामेरो। से छंदेरे माई, प्यारे सजनो, भगवाने नामेरे माई, हा, भगवाने भजनेरे माई, पायी दिंडीरे माई, रामराव बापूरे सोबत, बापूसिंग बापूरे सोबत, तम हमारे सोबत, आणि ये तांडेरे माई सरपंच पद गजान चलेगो, गजान। आसो मनक्या, प्यारे सजनो, हा, आसो मनक्या तम हमेन मळेवाळो छेनी, मळेवाळो। अनमोल रो मारो विश्वास, करो भक्ती रो गावा जो पास, तेरा याडू रे रे। अनमोलेरो मळो ई श्वास। प्यारे सजनो, ये श्वासेर किंमत वेनी, किंमत वेनी। मनख्या गोरो दीप रेद, सोने चांदीती रदबद रेद। प्यारे सजनो, येरो मायरो जर श्वास चलेगो, काई एक कोडीर किंमत छेनी। प्यारे सजनो, जो तमा हमारे माईती विष्णु भाऊर श्वास चलेगो, हा, लार काई रेगो, लार काई रेगो, धन दौलत लेगो, काई कोनी लेगो, लार एकच वस्तु रेगी ओर। सूरत से किरत बड़ी है, बिन बिन की उठ जाए, लेकिन सूरत तो जाती है, किरत कभी न जाए। प्यारे सजनो, ओर कीर्ती रेगी आणि 50-55 वर्षेरे माई पास होगो, पास। पास वेगो, नापास कोनी हो प्यारे सज्जनो। नाहीतर हम देखरे छा 100, 125 वर्षेर, 80 वर्षेर, 90 वर्षेर, प्यारे सज्जनो, नापास वेन जारे छे। ई थोडसेक उमरेरे माई पास वेन चलेगो, आछो नाम करगो, आणि तम हमारे आसा लार। प्यारे सज्जनो, मनक्यान काई वाटच? अरे भा, विष्णु भावाजी रेर वेती, हाई आसा वाटरी छ, आसा। केन वाटरी छ? पूर्ण परिसरेर लोकुन। प्यारे सज्जनो, लारा रेरेती करतानी का आसा वाटरी छ? प्यारे सज्जनो, आणि काई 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 कत ठीक चलेगो रो भा। प्यारे सज्जनो, ई पास वेन गयो तो पास वेन। बोलो, बोलो, बोलो ना। भारी आयुष्य थोडा दनेरो, काई आयुष्य तो हो। 28 तारीखेन म वाटूर ता यात, वाटूर भाटाना वाह्या पर आयो। हमारा अनिल भाऊ रो होत, हाटीले पर, हा, से मेळाती बेटे मेरे, हमारो श्रीराम भिया, हा, नंदू महाराज, हा, हमारो ई बाबू अनिल, हा, सेहेन एके जागे पर बेटे रे, अन मन हकारो। अरे वा, काई वात छ भागलागो, सेर भेट वेगी मन से महाराज लोकूर, झिलकरी से जागे भेट वेगी। तो चायला कला मला चायलूनी, पण अनिल भाऊन रस बनाय लगायो, रस परान वाट लगायो। प्यारे सज्जनो, हा, म घण जाग देखो, कनेती मार लोक चलेगे, मार सोतार भाई सुद्धा चलेगो, ऊ मार ध्याने कोनी परो, पण ई नारदेर गादी ई सत्य वात केरो तुमा, की विष्णु भाऊ मार ध्याने माईती जायनी। विष्णु भाऊ मार ध्याने माईती जायनी, आसो मनक्या फेर आपणेन मळेनी, मनक्या मळेनी। कारण भजने माई भेट प्रकाश रामदास आडे येने सामुदी 21 रुपया, परसराम तुकाराम आडे येने सामुदी 21 रुपया, संतोष आडे, ढोलकी वादक, हा, येने सामुदी 51 रुपया, संपत शिवराम राठोड, ये हमारो मित्र, येने सामुदी 51 रुपया, नामदेव महाराज, ये हमारो गुरुबंधु रेवा एदलापूर, येने सामुदी 21 रुपया, भीमराव कन्नू राठोड, येने सामुदी 51 रुपया, उत्तम कन्नू राठोड, येने सामुदी 21 रुपया, हा, वनेरे साथोसाथ प्रकाश धुमा राठोड, येने सामुदी 21 रुपया, राम पवार, कठाळा है? काकडा, हा, काकडा, येने सामुदी 51 रुपया, दामोदर रामदास आढे, येने सामुदी 21 रुपया, वनेरे साथोसाथ राम राठोड, येने सामुदी, हा, भेनोई, हा, हमारो विष्णु भाऊरो भेनोई, येने सामुदी 51 रुपया, वनेरे साथोसाथ, हा, विष्णु केंद्री, हमारो गुरुबंधु, येने सामुदी 21 रुपया, हा, रामदास मुन्ना आडे, येने सामुदी 21 रुपया, सुभाष पवार गोलकुंड, ये भिया सामुदी सुद्धा 21 रुपया दे मावस। आशीर्वादे बदले माई, दे बदले माई धन्यवाद। करतानी भगवानेन विनंती करे था, प्यारे सज्जनो, विष्णु भाऊ तम हमारे माईती चलेगो आणि सेन ठालो करगो, सेन ठालो। सेन ठालो करगो, सेन ठालो। हा, वनिता भीमराव आडे, हा, ए हमारे विष्णु भाऊर बोडी, येने सामुदी 31 रुपया दे मावस, धन्यवाद सर। 51, हा, धन्यवाद। हा, दर्शना अर्जुन आडे, ए हमारे विष्णु भाऊर पोती, येने सामुदी 101 रुपया, लखन राठोड, येने सामुदी 51 रुपया, कुन्नल गणेश आडे, येने सामुदी 11 रुपया, गणेश उत्तम आडे, येने सामुदी 21 रुपया, हा, श्रीराम आडे, हा, नंगारा करी हमारो, हा, गुरुबंधु एने सामुदु 101 रुपया देम आवच। धन्यवाद छ। सेन हा हा वाटरी छ, सेन तळतळ वाटरी छ। प्यारे सज्जनो, विष्णु भाऊ तमा हमार माईती चलेगो, सेन सोडगो, सेन। तारो सदाव सदा वाटा प्यारो विष्णु भाऊ सपनो रे दोरा दूरो राम। तारो सदाव सदा वाटा प्यारो विष्णु भाऊ सपनो रे दोरा दूरो। तारो सदाव सदा वाटा प्यारो विष्णु भाऊ। तारो स्वभाव सेन वाटा प्यारो विष्णु भाऊ, तारो सपनो रेगो अधूरो, सपनो अधूरो रेगो प्यारे सज्जनो, एकाएकी काळ घेरो घाल दिनो, घेरो। काळ झडप मार दिनो, झडप। बोलो, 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 बोलो। धडपड तार आंग जायरी, प्यारे सज्जनो, पण विछ्या हुई कोनी पुरी, विछ्या कोनी हुई। ओन वाट, प्यारे सज्जनो, म सरपंच वेरो छू, अब काहीतरी हमारे ये तांडेरे माई विकास करू, विकास करू, आणि ये विकास करतानी म फोकसेरे माई आऊ, की से लोकुरे यादी जास्त जास्त नंदरेरे माई आऊ, प्यारे सज्जनो, पण प्यारे सज्जनो, हा, भगवान, हा, ओपर झडप, काळ ओपर झडप मार दिनो, झडप मार दिनो, विछ्या पुरी कोनी हुई, विछ्या पुरी कोनी। पुरी कोनी हुई, पुरी कोनी। हा, ज्ञानेश्वर। हाय काय नाम तुझं अंगेर? माऊलीच काय? हा, हमारो, हा, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली, हा, येने सामुदी 51 रुपया देम आवच। धन्यवाद। तारो सदाव नावाला। संसार। प्यारे सज्जनो, छोटो परिवार, कनाई पूछू, विष्णु भाऊ काई चालरो छ, शिष्यार काई करे छ, जो हमारो गुरु रे, हा, नरहरी सरपंच, हमेन नेहमी फोनेरे माई, प्यारे सज्जनो, हा, आछे संदेश आवच, आछेच विचार आवच। हा, हमार गुलाम महाराजेर बी येनेरे आछेच विचार आवच, शिष्यार काई करे छ, हा, शिष्यार काई करे छ, जो विष्णु भाऊन पूछो, हा, विष्णु भाऊ हम रस लिदे हमारा अनिलेर हाटीले प, जन पूछो, तो एक छोरा मास्तर वेगो कलागो आणि एक शिक्षण शिकतानी ऊ बी लागेच वाळो छ। काई संसार सुखी रो, प्यारे सज्जनो, येरे माईती, हा, काळ धडप मार दिनो, काळ धडप मार दिनो। हा, वीर शंकर पवार, भिलपुरी येने सामुती 21 रुपया, खुशी भीमराव आढे येने सामुती 21 रुपया देम आवच। तर आज वोरे सारू तम हम बेटे छा आणि वोर नामेती जमा वे छा, वोर नामेती जमा। आज ऊ घर छेनी घर। प्यारे सज्जनो, आज ऊ घर छेनी, अन वोरे सारू आये छा, अन आज प्यारे सज्जनो, 12 दन वेगे, 12 दनेती हमार फोन बंद वेगे, बंद। कत दगू कत ढूंढू।